अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरान टीवी न्यूज़ में भली कार आऊं आहियां पेरिया गुल। सब खां पहिरीं नज़र हेडलाइंस ते। अमरीका रूस जे ॿिनि वॾियुनि तेल कंपनियुनि मथां पाबंदी लॻाए छॾी। डोनाल्ड ट्रंप चयो आहे त पाबंदियूं रूसी सदर खे रवैयो तब्दील करण ते मजबूर कंदियूं। रूस ऐं यूक्रेन विच में जंगबंदी जे लाइ पुरुमीद आहियां। ओवल ऑफिस में नेटो जे सेक्रेटरी जनरल सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे अमरीकी सदर ट्रंप वधीक चयो आहे त जो बाइडन अमरीका जी तारीख़ जो बदतरीन सदर हो। अमरीका में गैर कानूनी तौर ते दाख़िल थींदड़नि मथां बजट ख़र्च नथा करे सघूं। वज़ीर आला KPK जे बानी PTI सां मुलाक़ात लाइ दरख़्वास्त ॿुधणी अॼु थींदी। इस्लामाबाद हाई कोर्ट चीफ जस्टिस सरफराज डोगर जी सरप्राई मिल आजर बेंच ॿुधणी कंदी। वज़ीर आला सोहेल अफरीदी इस्लामाबाद पहुची वियो। बानी PTI सां मुलाक़ात लाइ अडियाला जेल वेंदो। तहरीक इंसाफ़ जेल अख़्तियारनि खे सोहेल अफरीदी समेत 5 ॼणनि जी लिस्ट उमाणे छॾी। खैरपुर वेझो धाड़ेलनि जो रॉकेट लॉन्चरनि सां ॻोठ मथां हमिलो, हिकु ॼणो क़तल। ॻोठ जुमो फुलपोटो ते हथियारबंदनि हमिलो करे रॉकेट लॉन्चर फायर किया। हमले में घरधणी शेमिर फुलपोटो मौके ते मारिजी वियो। 2 ॼणा इमरान फुलपोटो, हाजन फुलपोटो सख़्त ज़ख़्मी। इतला ते पहुतल पुलिस जे मोबाइल मथां बि हथियारबंदनि जी फायरिंग। पुलिस जो चवणु आहे त फुलपोटा बिरादरी जे यार मोहम्मद फुलपोटो ऐं बदनाम धाड़ियल रहीम बख्श उर्फ रऊ फुलपोटो जे धुरियुनि में पुराणो खूनी तकरार हलंदड़ आहे, जंहिं तां धाड़ियल रहीम बख्श फुलपोटो जे तोले ॻोठ मथां हमिलो करे हिकु ॻोठाणे खे क़तल ऐं 3 ॼणनि खे ज़ख़्मी कयो आहे।